हम शैलेंद्र गुप्ता सर्वप्रथम शिव जी के चरणों में हमार प्रणाम। नीलम दीदी, हरेंद्र भैया के चरणों में हमार प्रणाम। जितना ई कहानी सुने वाला शिष्या गुरु भाई बहन माता बहिनी बानी लोगिन, वहाँ लोग के चरण में हमार प्रणाम। हमार प्रणाम नमस्कार स्वीकार करम लोगिन। हर हर शंभु, जय भोलेनाथ, कार्तिक गणेश की जय हो। हम भोजपुरी में शिव चर्चा कथा लेके आइल बनी, रौरा लोगिन जरूर सुनेम लोगिन। हमार शिव चर्चा कथा के अंत तक सुनेम लोगिन और अंत तक सुनला के बाद कमेंट में जय भोलेनाथ जरूर लिखेम लोगिन। एगो गांव में किसान रहलेन। किसान के पूरा फैमिली शिव चर्चा के भक्ति में मगन रहे। शिव जी की बहुत पूजा पाठ करो लो और किसान के फैमिली में किसान रहलन, उनकर पत्नी रहली, एगो छोट लड़का रहे। उ लोग बहुत खेत में मेहनत करो लो। खेत में मेहनत जितना लोग करो लो वही से 2 वक्त के रोटी के लिए अपन कमाओ लो। ऐसे ही कुछ दिन बीतल तो किसान खेत में जात रहलन। तो किसान से उनकर पत्नी कहत रही कि हमहू चले रहुआ साथे खेत में। तो किसान कहे लगलन कि ठीक बाटे चल। जब तक छोटा बच्चा रहे वो जिद करे लगल कि हमहू चलेम साथे खेत में, हमहू चलेम साथे खेत में। तो साथ में दोनों जना छोट बच्चा के ले गई लो। छोट बच्चा जाके खेत में खेले लागल। लो दोनों जना खेत में काम करे लागल लो। काम करते करते ये लोग भूल गए लो कि लड़का हमार केने खेलत अटे। ऐसे ही खेलते खेलते लड़का कुछ दूर गईल तो बहुत बड़ा सांप लड़का के डस लेलक। डसला के बाद लड़का छटपटाए लागल, आके कहे लागल कि हमरा के सांप काट लेले बाटे, हेजा सांप कटले बाटे। अभी किसान और उनकर पत्नी बहुत परेशान हो गई लो और परेशान भइला के बाद देखता लो कि लड़का बेहोश हो गईल। बेहोश होके लड़का ओजा गिर गईल। किसान भी बहुत परेशान हो गईलेन। परेशान भइला के बाद इन्हें उन्हें देखलेन केहू ना मिलल। तो तुरंत वो हॉस्पिटल ले गईलेन। हॉस्पिटल में भी वो बच्चा बाँचल ना। अब बेहोशी हालत में ही वो लड़का के वो अपना घर के नजदीक ले गईलेन। तो ओजा देखत रहन केहू नहीं खे ई लड़का के बचावे वाला। तो कुछ देर में एगो वैद्य जी ओजा वही रास्ता से जात रहलन। तो वैद्य जी देखलन तो कहे लगलन कि का बात बा, काहे परेशान बड़ल तू लो। तो किसान कहे लगलन कि देखी ना हमरा लड़का के सांप काट लेले बाटे, केहू बचावे वाला नहीं खे, लड़का बेहोशी हालत में बाटे। तो वैद्य जी कहे लगलन कि ठीक बाटे, हमरा झोली में कुछ जड़ी बूटी बा, उसे हम ठीक कर देम। तुरंत झोली में से जड़ी बूटी निकललन। बच्चा के जहाँ सांप कटले रहे ओजा जड़ी में, जहाँ सांप कटले रहे ओजा जड़ी के पीस के लगा देलन वैद्य जी और कुछ जड़ी के वो बच्चा के पिलाई लेन। कहलन कि ले जा लो कुछ जड़ी, लड़का के 5-6 दिन तू लो, रोज सुबह शाम पिया लोग इन जड़ी के, लड़का सही हो जाई। तो जैसे किसान और किसान के पत्नी अपना बच्चा के लेके घरे चल गई लो। ऐसे ही 2-4 दिन पियलक लो तो लड़का की बेहोशी हालत ठीक भइल।
लड़का धीरे धीरे ठीक होके लागल। कुछ दिन बाद फिर किसान बाजार जात रहलन राशन वासन ले आवे, तो रास्ता में दूगो सांड आपस में लड़ाई करत रहले सन। सांड के बीच में ये किसान पहुंच गए। सांड आपस में लड़ाई छोड़ के दोनों सांड ये किसान के मारे लगल सन। अब किसान बहुत परेशान होके अपना शिव जी की गुहार लगैलन, कहलन कि हे शिव गुरु, हम तो पहले ही से हम परेशान बानी, अब यही जा हम परेशान हो गई नी, अब हम का करी। तो कुछ गोहरैला के बाद कुछ ही देर में एगो आदमी आइल लाठी लेके आ दोनों सांड के भगा देलक। किसान के कह देलक कि जाई रौरा, सही सलामत जाई। तो किसान गईले, जाके बाजार से सब्जी वब्जी राशन वासन लेके घरे पहुंचला के बाद किसान बहुत परेशान रहे लगलेन। और परेशान रहते हुए शिव जी के सुबह शाम पूजा पाठ करस और शिव जी से ये शिकायत करस कि रउर हम पूजा पाठ करते बानी, लेकिन हमनी के परेशानी होता, हमनी के घर में परेशानी बाटे, रउरा सुनत काहे नइखे, बिल्कुल निर्दयी हो गइल बानी। तो शिव जी सोचनी कि इतना भक्त परेशान बाटे, चलो कुछ इस भक्त के सुनल जाओ बात। तो शिव जी भी लीला रच देनी, यानी लीला ई रचनी कि किसान खेती कैले रहलन। तो किसान के खेत में बहुत उपजल अनाज, बहुत बड़का बाल भइल, धान के बाल भइल बहुत बड़ा। अगल बगल में वो धान की खेती केहू के खेत में इतना ना रहे जितना ये किसान के खेत में रहे। तो लोग भी चकित हो गए, कहे लागल कि का बात बा, किसान इतना ही का डलले बड़न कि इतना इनकरा खेत में धान के उपज भइल बाटे। तो धान कुछ दिन में तैयार भइल, पाकला के बाद कटाई उटाई कर देलन। किसान खेत में इकट्ठा भई रहे, तो सोचलन कि काहे ना हम यही जा रुक जाई रात में। काहे कि पुरनका जमाना के हिसाब में, पुरनका जमाना में इतना टेक्नोलॉजी कहाँ रहे कि हैंड टू हैंड दौरी हो जाओ, कटाई हो जाओ। कटाई होखे में, दौरी होखे में बहुत टाइम लागो पहले के ज़माना में। तो किसान कहलन कि अपना पत्नी से कि तू घरे चल जा, लड़का के घरे जाके संभालिया, हम यही जा सूत रहतनी। काहे कि अनाज रात में हो सके तो चोरी वोरी हो सकताटे। तो पत्नी बात मान गईली आ तुरंत वो घरे चल गई लड़का के लेके। आई पंडित ये किसान जी ओजा खाट डाल के सुत गईलन। तो देखा तरन अचानक थोड़ी देर में बहुत तेज आंधी तूफान बारिश होखे लागल। अब किसान परेशान, किसान भी मने मने कोसे लगलन, शिकायत कर लगलन शिव जी से कि हे शिव जी, अब रउर थोड़ा हमरा खुशी मिल रख, वो खुशी रउरा छीनतनी, बताई खुशी हमार काहे छीनतनी। बहुत परेशान भइला के बाद बहुत तेज बारिश भइल और धान बिल्कुल तहस नहस हो गईल। तो अगला दिन सुबह में घरे गईलन। सुबह में घरे गईला के बाद एगो गांव में मंदिर रहे शिव जी के, वो मंदिर में जाके शिवलिंग पे अपन सिर पटक के रोए लगलन और शिव जी से शिकायत करे लगलन, कहे लगलन कि हम पहले ही से परेशान रहनी है, कुछ अनाज पानी खेत में भई रहलक हटे, उहो रउरा से देखल ना गईल हटे, रउरा उहो छीन लेनी हटे। अब खूब तेज सिर पट के शिवलिंग में रोवस, शिकायत करस। खूब तेज सिर पटकला के कारण सिर फूट गईल। फूटला के बाद शिवलिंग के ऊपर खून गिरे लागल। तो शिव जी अब अपना भक्त पे माया दर्शैनी और तुरंत जब प्रकट
हो गईनी। प्रगट भइला के बाद कहे लगनी कि हे किसान, तू काहे इतना परेशान बड़ा, बतावा का परेशानी बा तहार। तो किसान कहे लगलेन कि इतना परेशान होते हुए भी रउरा कहतानी कि का परेशानी बाटे, रउरा सब कुछ देखतानी तबहू पूछतानी, बताई। तो शिव जी कहे लगलन कि ना, ऐसा कोनो बात नहीं कि हम सब जानतानी, लेकिन तारा मुंह से सुने के चाहतानी कि का परेशानी बाटे। तो परेशानी इहे बाटे कि हमरा लइका के सांप कटलक, ओकरा बाद हमरा के साढ़ मारे से मरते मरते बचा देलक। साढ़ मार देले रहित साढ़। अब कुछ खुशी मिलल हटे, अनाज सही भई रहलक हटे तो खुशी मिलल ह, वो भी रउरा से देखल ना गइल हटे, रउरा छीन लेनी हटे। रउरा बिल्कुल निर्दयी बानी, ना रउरा लगे दिल बाटे ना माया बाटे। तो शिव जी कहे लगनी कि ना, ऐसा कोनो बात नहीं खे, हम तारा हर पल पल तारा साथे बानी। हम तारा पता नहीं खे, लेकिन हम तारा साथ ही बानी, हर पल तारा साथे बानी। तारा लइका के सांप कटलक, ओजा केहू बचावेला नहीं खे ना रहे, ना हॉस्पिटल से केहू बचैलक। तो हम ही वैद्य जी के रूप में आईनी, तारा लइका के बचैनी। अब फिर कहा तारा कि साढ़ हमरा के मार देले रही जान से। तो हम ही ओजा आदमी के भेष में आईनी और डंडा लेके साढ़ के भगैनी। अब फिर कहा तारा कि अनाज हमरा खेत में भई रहे, रउरा से देखल ना गइल, ऐसन बात नहीं खे। तहार अनाज इकट्ठा भई रहे तो कुछ गांव के लोग राय विचार करके तारा अनाज में जहरीला केमिकल मिला देलक। उ केमिकल के हम दहवावे खातिर ब्रह्मा जी से आग्रह कैनी और बारिश करवैनी। बारिश करवला से ई भइल कि अनाज के केमिकल तो दह गइल, कम से कम कुछ तो अनाज भिजला के बाद भी बची। वो बची तो खइबलो तो मृत्यु ना होई, काहे कि केमिकल जहरीला रहे। वो केमिकल वाला अनाज खइतलो तो तू लो मर जइतलो। हम कैसे अपना भक्त के मरते हुए देखल चाहतनी, हम नहीं देख सकत, काहे कि भूखे रख सकतनी लेकिन हम देख नहीं सकत। इतना बात सुनते ही किसान शिव जी के चरण में गिर गईलेन और तुरंत शिव जी से माफी मांगे लगलेन। कहे लगलन कि हे शिव गुरु, हम ना समझ रनी या ना समझ पैनी हटे, रउरा हमरा साथे हर पल पल रनी हटे। यही से कहल जाला कि भक्ति में शक्ति बाटे, भक्ति कइला से घबराइल ना जाला। हर कर्म के यानी पिछला कर्म जौन कइल जाला ओकर सजा भोगते के पड़ेला। अच्छा कर्म कइल जाला तो अच्छा फल मिलेला, लेकिन बुरा कर्म कइल जाला ओकर बुरा फल मिलेला। तो उ आवेला, लेकिन प्रभु शिव गुरु उ संकट के पल भर में टाल देवेनी। संकट तो आई, लेकिन ना कहल जाला कि तलवार के घाव सुई से सही हो जाला। यह बात बाटे। हम शिव चर्चा कथा के यही जहाँ अंत करे जातानी। शिव चर्चा कथा रउरा लोग के अच्छा लागल होखी तो लाइक करेम, शेयर करेम, सब्सक्राइब करेम और ज़्यादा से ज़्यादा इस वीडियो के रउरा लोग शेयर करेम लोगिन कि ये दूसरा शिष्य गुरु के पास जाई, ये वीडियो उ लोग भी देख पाई। हम यही जाई कहानी के अंत करतानी। जय भोलेनाथ, हर हर शंभो, कार्तिक गणेश की जय हो।